हेलो हेलो मेन माइक में तने बेस बोला था ज्यादा बेस से कम होई। हेलो हेलो आज हमने के जौन उपलक्ष्य में उपस्थित बानी जा एकरा का शोक संदेश कहल जाला। एहमे से एह संदेश के देत समय मन में शोक होला दुख फील होला ऐसे एकर नाम शोक संदेश पड़ल। अत्यंत दुख के बात बा क्या हमारे के बीच में माता जी ना रहनी। भगवान से यह राग भरने के गुजारिश करब जा कि वहां के दिमाग का आत्मा जहां भी भटकत होखे वो आत्मा के स्वर्ग में उच्च स्थान दे मोक्ष की प्राप्ति कराई और हमने के भगवान से यह प्रार्थना करब जा कि वहां के छत्र छाया आशीर्वाद घर परिवार पर हमेशा बरकरार रहो। चलिए शांति के दान अब गीत संगीत पर ध्यान दिया जाए। ओम जयंती मंगला काली ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। गीत संगीत के दुनिया में हमने के लागल जा लेकिन गीत संगीत चाहे कोनो भी कार्यक्रम मांगलिक कार्यक्रम शुभ के शुरुआती होला प्रथम पूजा गणेश जी के होला श्राद्ध कार्यक्रम भी भइल होई पंडित जी महाराज जौना दिन पगड़ी बंधवाई ले गणेश जी के पूजा कराई ले एक खातिर कि आज तक जौन अशुभ अमंगल बीत गई से बीत गई आज के बाद शुभ शुभ और मंगल ही मंगल है।
वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बबुआ जे भी गावेला बजावेला या केहू पढ़ेला या पढ़ावेला निकेश बाबू वो केकरा दरबार में धावेला स्वर्ग के दायनी विद्या दायनी माई सौदा होली भक्त महतारी के दरबार में जाके दोनों हाथ जोड़ी अर्जी लगा के आ कहले कि ये माई ये लड़का के लाज तू ना बचेबू तो औरी के बचाई। मेजर भक्त कहले कि हे महतारिया और करिले हाथ जोड़िया कि हे महतारिया और करिले हाथ जोड़िया तो सूझे नहीं कोनो अरे डगरिया होना ए माई अरे दाव पर बेटा के पगड़िया होना। हेलो कॉर्डलेस माइक बा कॉर्डलेस माइक तरिए ला पकड़ के तरीका हां डरे वाला पर भेजी का अच्छा देशवन को हम ही बंद कर रहे आज के महफिल में हां जे भी उपस्थित बा ए महफिल के शोभा बढ़ावे खातिर हां सब कार्यक्रम व्यवस्था बनाने गए कलाकार और समाज के ओर से रही पहले का बदलना हां हम अपने माई के कर रहल बानी हां भक्त महतारी से जाके कहले कि माई ए मां अगर तोहरा से उम्मीद छोड़ दी हां तो दुनिया में उतना खास केहू नहीं है हां जे हमरा उम्मीद पर खड़ा उतर सके। आज तक हां ए लड़का के इज्जत कहियो जाही नहीं खुलेले हां आशा ना पूर्ण भरोसा बा कि आजो ए लड़का के लाज बचे। हे महतारिया करिले हाथ जोड़िया हे महतारिया करिले हाथ जोड़िया हे महतारिया करिले हाथ जोड़िया तो सुझे नहीं कवानो सुझे नहीं कवानो जगरिया होना ए माई सब पर बबुआ के पगड़िया
तारू कि हमारा पास डिग्री कितना बा, हम पढ़ल लिखल कितना है, कितना एजुकेटेड बानी, जानकार कितना बानी, मार्केट में हमार मित्र कितना बड़ा। उदय चाचा का ओर से पुरस्कार मिल रहा है, हार्दिक अभिनंदन मंगल रहे, पद प्रतिष्ठा में 4 चांद लगत रहो, जहाँ रही राजा बन के राज करत रहे, ये भगवान से प्रार्थना कर। माई झूठे बाये माई दुनिया के झांसा, बसे तो हजे पर लागल बायासा। कहे खातिर हजार गो लोग बा कि चलो तारा पीठ पर हम बानी, लेकिन जब गाड़ी संकट में फंस जाला तो पीछहू वाला के लिए अपना संकट में फंस जाला। काहे ई हमेशा से चलल आवता। रोको झाल रोको लो, जेकरा बदौलत कोनो काम ठनले बालो उ तहार कबो पीछा छोड़िए दी। समय पर ना पहुंचे, समय पर कहियो ना पहुंच सके। काहे अभिमन्यु के भीम कहले कि बेटा ते चल ते जब 6 गो गेट तोड़ देबे तो 7वां के हम तो अपना गादा के बॉल से टेल के तोड़ दे। अभिमन्यु चक्रव्यूह में ढुक गए, 6 गो गेट तोड़ दिहले फट पीछे तो बोले कि 7वां गेट हमरा तोड़े के लूर नहीं थे। चाचा कहले रहे हैं कि गादा के जोर से तोड़ दे टेल के। अब पीछे तक तो जा कोनो चाचा पापा हइले नहीं। जयद्रथ दुआरी मैंने गेट पर घेर ले रहे प्लस कि रे उ ढुक गइल बा, ओकरा के ढुके दे का जयद्रथ दुआरिये पर घेर लिहलस। आ देखी कि भीम के चढ़ावला बढ़ावला में गई रहले कि 7वां गेट चाचा तोड़ दी है। ओ जा चाचा ना पहुंच तो अपना में जो टैलेंट रही उहे टैलेंट का में आई केहू के पछहरिया लाग के दूसरा के भरोसे आज तक केहू अपन मंजिल छूले। हम अपने भरोसे मार्केट में चलत हनी, अब उम्मीद बा कि हमारे गाड़ी के कतही तो फंसे ना। झूठे बातें दुनिया के एगो तो हरे लागल बायासा। नजरिया होना ये माई गाँव पर बबुआ के बबरिया Oh
बोलिए प्रेम से बीड़ा वाली मैया की जय। सुमिरन की है एक बाकी एक बाद नयका नयका धुन में नया नया बात कह के चर चुटकुला कह के हंस खेला के हमने के बंदरो भी करी ले काहे खातिर काहेला जन मनोरंजन खातिर एकरा पहले शांति से कुछ संस्कृत बाड़ी में देव भाषा में कि सुमिरन कहनी काहे खातिर काहेला वैभव भंजन खातिर तब तनी जन मनोरंजन में लागे के बा लागी लागी एगो तनी खूब बढ़िया भक्ति धुन बजाओ भक्ति ये बजाई हो बर बजाई हो क्या बात बजाओ ना मन रानी वो दूसरी वो बहुत सुंदर हेलो हम जो उम्मीद कइले रहनी हां ओ से तू अवरी बढ़िया धुन बजा दी कितना बढ़िया भक्ति बजौले हां धोवत धोवत तोहरी मंदिरिया हाथवा खिलैले हो आए तबो नहीं काहे मैया दया तोहरा भइले लाल के बेस आवाज करा दी अन्नियों में फर्ज की है बनता कि जब व्यास भक्ति गावत है तो बेंजू वाला चाहे पचहरिया सजिंदा लोग के भी ये उत्तरदायी तो बनता कि इहो लोग भक्ति मिजाज के कुछ बजाओ अनतई ना कि व्यास कहत रहे कि माई आओ लड़का के लाज बचाओ तले बेंजू वाला धइले बारे कि आज भर ढील दट भरी जाने छी भजन ना भय कैसे माई खुश हुई है माई कहवाई है नानू जी उस सब गाना बजावे के दोसर जगह बा दूसर का ताल में कुल गाना बाजी हां बजे बरबराती में ई कितना बढ़िया लइया काटा जा कौना ए भाई ए काहे ने छोड़ावो तो हो एगो तमर तार वाला माइक देके अझुरा देले बड़ा लोग हमरा के कोटलेस माइक नहीं देवे के चाहिए तो तने बा ई कितना बढ़िया गीत है कौना माई के माया ना आई बेटा के प्रति कोनो लइका कहे कि धोवत धोवत तोहरी मंदिरवा हाथवा खियैले हो आ तबो नहीं काहे मैया दया तोहरा भइले हो कौना माई के करेजा ना पिसज जाए कौन माई अपना भक्त के दर्शन ना दी है बाकी ऐसन के हु गाई तब नु ऐसन के हु भक्त जाई तब नु गीतिया ऐसन बा काहे काहे कि पुरनका युग के गाने ह भरत शर्मा जी है गीत के गौले बानी आजकल तो भक्ति गीत हर नवरात्र में रिलीज होता अब बुझाते नहीं कि माई के पूजा करे गइल लोग के माई से मजाक करे कैसे जी कैसे कैसे अब हे मैया देवी रउआ के चढ़ाई जिलेबी एगो लभर दे दी हेवी एगो लभर दे दी अब बुलेट पर जीजा हो बुलेट पर जीजा अब मंदिर घुमा दी बुलेट पर जीजा अब बताई बड़ बहिन रहली शादी बियाह हो गइल तबे नु जीजा एगो बुलेट में घुमावे वाला हो गइल का जी हां जी हम मान के चली कि बड़ बहिन ना रहती या जीजा ना होइते तो का गांव के कोनो टायर बैल पर चढ़ के जाइते
तब गांव के बॉयफ्रेंड का भाई हद हिसाब बगावे वाला लोग का गा दी आ लिखे वाला राइटर लोग का लिख दी एक और कोनो गारंटी है ना। लेकिन हमनी के चलते चलते तनी सा एगो गणेश जी के वंदना करे एकरा बाद जय बोल के माई के समय दे दिए परदेसी प्रदुमन माई के। लेकिन बड़ा सुंदर एगो लय लागल कैसे हो माइनर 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 एक जना गौले रहले हां कैसे अरे कि चार बेरी ओ रहने आवेला दिन भर में आ कहत रे बाबूजी न रहे दे हम घर में अरे तो हो गई नी कांगा हम तो के चौकारे देखने नो हम खाली कहूं कि हो गई नी कांगा तो हमरा से लोग छीन लिहल हो कि हम कहे माल के चौकार आइए हम कोनो रामायण महाभारत के दोहा चौपाई कहे नो पहले लोग मूड़ी नीचे हो जाए पूरी करती है काहे कि वो चीज है लोग के यादें ना हो जी देखे नो दिखाई त इहे कहल जाला बाउर के कोनो कलास ना होला आ निमन कलासो करैला के बाद जल्दी अभ्यास ना होला ना होला दादी हालांकि ई गीतिया के हम शिकायत नहीं थे काहे ए गीत के गायक के भी हम शिकायत नहीं थे काहे माल कोई प्रकार के होला रुपया पैसा के हमने के मालिक कहिले दो चार रुपया के मार लेला के बाद बुझाला कि हम मुख्यमंत्री हैं वो माले हैं ना दूध दही खाए खातिर द्वार पर पोसी ले ओकरो के माले कहिले घर में बनावल जाला गिट्टी बालू 4 एक 5 एक के मिला के वो माले बनेला एगो जोने हमनी के नजर में भी चल रहल बा इहो माले है लेकिन वो गाय कवना माल खरीद गौले बारे ई हमने किनु बता सकते अकेले सोच लेवली त बड़का गुनाह बा जाकी रही भावना जैसी प्रभु मूरत देखी तिन तैसी लाल चश्मा लगाए लाल लौकी पियर लगाए पियर लौकी उजर लगाए तो साफ लौकी करिया लगाए अनहार लौकी ना लगाए ना लौकी तब अंधार होबो। ई तो मोतिया से भी प्रस्तुति देखे के मिली गौरी चैनल के। अच्छा आशीष एंटरटेनमेंट देखी तो एगो बहुत ही सुंदर सोनी के कैमरा लगा के आइजा वीडियो रिकॉर्ड कैप्चर कर रहल बानी आशीष एंटरटेनमेंट सबका खातिर भाई से हम प्रार्थना करब कि सब जना के सब्सक्राइबर फ्लोर धक धक बढ़ो वीडियो पर व्यू मत जाओ जब कुछ इनकम होके तो न्यू ट्रांसफर कर मैं केबा बलवा अरे की दुनिया में केबा बलवा ओ हेलो
पूरा हेलो भाई बोलता है मेरा भाव हेलो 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 ठीक बनाए तू हेलो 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 बेस कम कर हेलो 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 बेस कम कर